शनैश्चर रक्षास्तवः। नारद उवाच ध्यात्वा गणपतिं राजा धर्मराजो युधिष्ठिरः। धीरः शनैश्चरस्येमं चकारस्तवमुत्तमं। शिरो मे भास्करैः पातु फालं छायासुतोऽवतु। कोटराक्षोदृशौ पातु श्रीघण्टनिभः श्रुति। ग्रहणं मे भीषणः पातु मुखं बलिमुखोऽवतु। स्कन्दौ संवर्तकः पातु भुजौ मे भयदोऽवतु। सौरिर्मे हृदयं पातु नाभिं शनैश्चरोऽवतु। ग्रहराजः कटिं पातु सर्वतोरभिनन्दनः। पादौ मन्दगतिः पातु कृष्णः पात्वखिलं वपुः। रक्षामेतां पटे नित्यं सौरेर्नामबलैर्युतां। सुखी पुत्री चिरायुश्च स भवेन्नात्र संशयः। इति श्रीशनैश्चररक्षास्तवः।